एगो लड़का मैडम जी राउर कहाँ घर हो का नाम हो तनी अपन परिचय दी हमरा के। नेहा गांव कुशीनगर। कुशीनगर बा। नया कलाकार बानी तनी सब जानी संग त माइयो बहन बाड़ी तो माई बहन के लायक है गीत होखे बाकी। हाँ जी गीत ऐसने होखे जवन माइयो बहन सुन सके। सही हाँ भजन ना होई लोक गीत होई बाकी तनी मिजाज में होखे का चाह जी। दीवाना दीवानी से कहत रे कि ए मैडम हमारा बेचैनी बगाड़ी लड़े पिछलो बारी है साउंड रहे न हम शुरू में नहीं नींद में रहे उल्टी कोइले रहे 12-13 गो बुझाए कि ना ये साउंड एक पैसा के नहीं। अब देखिए साउंड हर साल रहे साउंड पर कृपा बन रहो अब ठीक लागता कि हमारा बेचैनी बगाड़ी लड़े अरे तोरा ई खाटी के ओरिजिन गोड़े ए ज्योति ज्योति ना हनो तो चल गोरी प्यार करी आज खड़े खड़े चल गोरी प्यार करी आज खड़े कोरस के तनी कोरस के कम कर दे। हमारा बेचैनी बगाड़ी लड़े तोरा ई खाटी के ओरिजिन गोड़े तोरा ई खाटी के ओरिजिन गोड़े हे मुस्कान अब हमार ले लो सही तो चल गोरी प्यार करी आज खड़े सटलू गोरिया तू भीरी 20 मिनट खाती कदा ई जवानी तू हमरा के भीरी 20 मिनट खाती कदा ई जवानी तू हमरा भीरी 20 मिनट खाती कदा ई जवानी तू हमरा श्रीफल बुझाला श्रीफल का बेल बेल कि श्रीफल मुखिया जी हमार सुत तनी का अब मत सुती अभी मजा आवे वाला बा कि श्रीफल और सदन तोर जवाना अरे गोरिया हो करे करे चल गोरी प्यार करी